नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखो भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके सरस्वती पूजा स्पेशल एकदम जबरदस्त वंदना, जवना के रुआ एल्बम में भी गा सकीला या कोनो मंच पर भी गा सकीला। एकदम जबरदस्त मीटर बाटे। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो निश्चिंत होकर चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ले। हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, आता है भक्ति भजन, कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवाओ के बा बेहिचक रुआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हम आपन नंबर दे दिले बानी। और आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो लइका मंच पर चहल बा गावे खतरा, माँ शारदा के गुहार करता, का कहले बा कि शारदा भवानी राखो सभा बीच लाज हो, आ सेवका के तोहरा माँ जरूरत बावे आज हो। ए माई कि शारदा भवानी राखो सभा बीच लाज हो, सेवका के तोहरा माँ जरूरत बावे आज हो। हाथ जोड़तानी पड़ी तोहर पैया, हो खना सहाय मैया, पार कद नैया बनी के खेवैया, हो खना सहाय मैया। कि शारदा भवानी राखो सभा बीच लाज हो, सेवका के तोहरा जरूरत बावे आज हो। हाथ जोड़तानी पड़ी तोहर पैया, हो खना सहाय मैया, पार कद नैया बनी के खेवैया, हो खना सहाय मैया। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत गावे के चाहता नहीं, तो बेहिचक रुआ हमरा कॉन्टेक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। हमारे व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, बेहिचक रुआ फ़ोन कर सकीला या व्हाट्सअप कर सकीला। और वीडियो पसंद आई भैया तो एगो लाइक कर देम, कमेंट कर देम। आ चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर मत भूला। मिला तनी अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।